लक्ष्य लेई अस इस दुनिया च आए दे आं। साढ़ा केह् लक्ष्य ऐ? साढ़ा लक्ष्य ऐ कि सानू अपनी, और जिसी अपनी पहचान आ, उसी परमात्मा दी पहचान। सत्संग एह् निं ऐ कि कोई मनोरंजन करी ओड़ेआ। सत्संग ऐ अपना पता करना कि मैं कौन आं। जिस बंदे गी अपना पता लग्गी गेआ ना, ओह्दी 84 बी कटोई गेई, ओह्दा जम्मना मरना बी कटोई गेआ। जे सतगुरु बगैरा कुसै गी रब लब्भा होए ते मैं निं मनदा कुसै गी लब्भा होए। स्वयं भगवान ने धन्ने जट्टा गी आखेआ हा जे मिगी पाना ई ते जा पैह्ले सतगुरु बना जाइए। धन्ना आखन लगा, "भगवान, तू सतगुरु है नहीं?" उन्नै आखेआ, "मेरे बी कुछ कनून न। जिन्ने धड़ी बंदा सतगुरु दी शरण च नहीं जाए, इन्ने धड़ी बंदा मेरा नहीं बनदा, मैं उसी नहीं अपना बनांदा।" ते फिर धन्ना आखदा कि प्रभु, भी केह्ड़े गुरु दे, दुनिया ते बड़ी ऐ ते गुरु भी बड़े न, हून मैं केह्ड़े गुरु दी शरण च जां? भगवान ने आखेआ, "धन्नेआ, गुरु इक गै होंदा, इक्को सिमरिए नानका, इक्को सिमरिए नानका, जेड़ा जल थल रहा समाए। दूजा कैली सिमरना, जेड़ा जम्मे ते मर जाए।" मेरा सतगुरु यार गरीबां दा, की लैना बड्डियां बन के। मेरा सतगुरु यार गरीबां दा। उन्नै आखेआ, "तुसें ताड़ी मारने आह्ला।"